स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। तो चलिए शुरू कर जाओ भोजपुरी के ताज़ा खबर बिल्कुल फटाफट अंदाज में। वीडियो शुरू करे से पहले हम आप सभी के बता दी कि अगर वीडियो पसंद आई तो वीडियो के लाइक कर देम, शेयर कर देम और चैनल पर नया बानी तो रोज ऐसा खबर सबसे पहले देखे खातिर हमनी के चैनल के भी सब्सक्राइब कर लेम। पहिलका खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव के ओर से, जिनकर साल के तीसरा और बहुत ही शानदार गाना जल ढरिया ए भाभी फुल ऑडियो सॉन्ग यासी फिल्म्स के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप सभी चाही तो जाके सुन सकतनी। दूसरा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के ओर से, जिनकर 2020 के दूसरा बोलबम गाना के फर्स्ट लुक पोस्टर सोशल मीडिया के माध्यम से रिलीज कर देहल गईल बा, जौना के नाम बा अइह जल ढरी करे। जौना के फर्स्ट लुक पोस्टर आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। आप सभी के बता दी कि गाना अभी कमिंग सून में बा और ये गाना के जब भी रिलीज कल जाई वेब म्यूजिक भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल से ही रिलीज कल जाई। तीसरा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी अभिनेत्री अक्षरा सिंह के ओर से, जिनकर बोलबम गाना के वीडियो के शूटिंग शुरू हो चुकल बा, जौना के कुछ तस्वीर आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। आप सभी के बता दी कि सब गाना आप सभी के एक एक करके सुने के मिली और उम्मीद बा कि सारा गाना के अक्षरा सिंह के ऑफिशियल यूट्यूब चैनल से ही रिलीज कईल जाई। चौथा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के चॉकलेटी स्टार अभिनेता अरविंद अकेला कल्लू के ओर से, जिनकर गाना राजा जी के कंवरिया लचकेला फुल ऑडियो सॉन्ग किरण म्यूजिक इंटरटेनमेंट के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप सभी चाही तो जाके देख सकतनी। पांचवा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के सुपरहिट गायिका प्रियंका सिंह के ओर से, जिनकर गाना परदेसिया के ट्रीजर वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गईल बा। ए ट्रीजर में आप सभी के काजल राघवानी अभिनय करत नजर आई हैं, जौना के आप सभी चाही तो जाके देख सकतनी। छठा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के रॉक स्टार सिंगर रितेश पांडे की ओर से, जिनकर आप सभी के बीच में बहुत ही शानदार और जबरदस्त एक्शन से भरपूर फिल्म आवे वाला बा, जौना फिल्म के नाम बा प्रजातंत्र। ये फिल्म के फर्स्ट लुक पोस्टर सोशल मीडिया के माध्यम से रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। ये फिल्म के शूटिंग सितंबर या अक्टूबर में शुरू कईल जाई। सातवां खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के सुपरहिट खाटी गायक व अभिनेता समर सिंह व अंतरा सिंह प्रियंका के ओर से, जिनकर गाना करेजा बरेजा में से कूद जइहा फुल वीडियो सॉन्ग वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप सभी चाही तो जाके देख सकतनी। आठवां खबर निकल के आ रहा बा भोजपुरी अभिनेत्री व गायिका संजना राज के ओर से, जिनकर आप सभी के बीच में बहुत ही शानदार फिल्म आवे वाला बा, जौना फिल्म के नाम बाटे प्रीत का दामन। ये फिल्म के फर्स्ट लुक पोस्टर सोशल मीडिया के माध्यम से रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप लोग स्क्रीन पर देख सकतनी और ये फिल्म के ट्रेलर आप सभी के बीच में जल्द ही बी फॉर यू भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कईल जाई। नौवा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के सुपरहिट गायक व अभिनेता प्रमोद प्रेमी यादव के ओर से, जिनकर बोलबम गाना के वीडियो के शूटिंग कंप्लीट हो चुकल बा, जौना के कुछ तस्वीर आप लोग स्क्रीन पर देख सकतनी और ये गाना सबके आप सभी के बीच में बहुत ही जल्द रिलीज कईल जाई। 10वां और आज के आखिरी खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के चॉकलेटी स्टार अभिनेता अरविंद अकेला कल्लू और अंतरा सिंह प्रियंका के ओर से, जिनकर गाना नागिन धुन पर कूद कूद के नाचब फुल वीडियो सॉन्ग वेब म्यूजिक भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कल गई रहे, जौना के भोजपुरिया दर्शक लोग खूब पसंद कर रहा बा और ये गाना के मात्र 14 घंटा में 10 लाख यानी 1 मिलियन से ज़्यादा बार देखल जा चुकल बा। आप सभी चाही तो जाके देख सकतनी। तो आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप सभी के पसंद आयल होई। वीडियो के देखे खातिर आप सभी के बहुत बहुत धन्यवाद। अगर वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी और चैनल पर नया बानी तो रोज ऐसा खबर सबसे